रउआ देखा तनी वॉइस ऑफ भोजपुरी आ हम हई आनंद जानत नी। सबसे बड़का खबर ई बानो कि आरा में डिजिलैंड मेला के उद्घाटन हो चुकल बा। जौन की उद्घाटन करे खातिर आरा के मेयर इंदू देवी आयल रहली है आ उप मेयर के पति उप मेयर उनकर तो तबियते खराब रहे, तो माने के तबियत खराब रही तो आके मिठाई खियन तो और तबियत खराब हो जाए चलते घर ही रहल आ उनकर पति आई रहल सरोज सिंह आ आई जाके मालिक जानते नहीं जे बिकी पांडे बना इतना बढ़िया आदमी बने, माने इनकर व्यवहार देख के तो एकदम दिल गदगद हो गया। आ मिठाई तो गजब माने मंगैले रही नु। अब पता ना हमरा बुझाते के थी से कादो मंगा देले रही बंगाले से कहा आता ना बढ़िया बढ़िया मिठाई गजब। जानते नहीं ये मेला के एगो और खासियत बा कि हमें खाए पिए वाला व्यवस्था सब मिली। आइम नु तो घुसम अंदर नु घुसते घुसते झूला तो बैले बा, तो जानते बानी कि मेला बिना झूला के ना होला, नाइयो लागेला। आ अंदर घुसम नु तो एमे सब चीज हमें मिली रहुआ। आइम टिकट कटाइम अंदर घुसम नु तो कम के यही में 2-4-5 घंटा रह दो, एने ओने रोड पर घूमला से का फायदा बा। कबो नाई पर चढ़म तो कबो हऊ ना चली डांसिंग कराबा आ मौत के बहुत सारा सुविधा बा। आई सबे घूमी देखी आरा में डिजिलैंड मेला के आनंद ली। आ गजब मेला सजल बन भैया कि माने का कुछ कहे लायक ना। जब एज आज नु हई मतलब आरा में तो राउर माने कि अगर राउर बाल बच्चा हुई हैं वो कहें कि पापा चली ना डिजिलैंड मेलवा में घुमा दी हमरा के काहे हो, तो बड़ा ओकर प्रचार होत रहल है नु। माने जहाँ देखत रही जहाँ सोशल मीडिया पर खाली डिजिलैंड गजब। माने कि राउर लइको वो कही जान गई नहीं आई जा हर एक प्रकार के सुविधा मिली। और सबसे बड़का चीज़ ई बनो कि कतनो मेला देख ले हो कम, लेकिन अब की देख के जो डिजिलैंड मेला लागल बनो जा आरा में ऐसा मेला कहियो ना देख ले हो कम। हम तो माने अभी देखले नहीं कि माने ऐसा मेला आरा में माने बहुत मेला देख ले बानी, लेकिन इतना खूबसूरती नहीं की देख ले अभी तक। इतना समझ ली खाए पिए वाला में जैसे फास्ट फूड मिल जाए, एगो और बा जे तरह तरह के अचारो मिलेला। अगर जरूरत पड़ी नु तो घरे खाए खातिर ले जे मेलो खत्म हो जनु तब तरह तरह के अचार है सब चीज़ के, मरीचा के, ओल के, आम के, तो का कहल जाला सब फेट के बनावल जाला मिक्स वो मिली। आ खिलौनो मिली लइकन के, एने ओने रोड पर दौगला के जरूरत नहीं। वो बढ़िया सब चीज़ माने के लेडीज़ लोग के तो सामान बहुत सारा गिरैले बने सब हम देखा निकाल। अभी तो उतना सजल ना रहे फिर भी इतना सुंदर लागत रहे। आ सज जाई तो कितना सुंदर लगी बताई। गजब बानू भैया आई जा आ डिजिलैंड मेला के खूब मजा उठाई जा, रत भर घूमी जा, भागे के नहीं खे, पैसा सधा के जाए के बा पूरा। जहाँ बैठी एकदम सधाली झूला पर बैठी। ओकरा बाद माने खाए फोकचो बेटाई यो दिमाग में गोलगप्पा जौना के कहल जाला एथी में गुपचुपो करे के कहल जाला। चली हमारा चैनल के संगे बनल रही, ऐसा खबर रुआ के देखावत रहल जी। आरा से जुड़ल मतलब कि जहाँ जहाँ हो देखावत रहल।